लक्ष्मण जस देवारावा अयोध्या नगर जैसन मिलले हमर घरवा राम जैसन दुल्हा मिलले लक्ष्मण जस देवारावा अयोध्या नगर जैसन मिलले हमर घरवा माता कौशल्या जैसन मिलले महतारी माता कौशल्या जैसन मिलले महतारी मिलले महतारी भाखल रहे मानवती जब रही कुंवारी लक्ष्मण जैसन देवर मिली है बाबा आइब दुआरी हर सावन मेला लागे देव घर नगरिया हो सुइया पहाड़ जैसन कठिन बाडगरिया हो हर सावन मेला लागे देव घर नगरिया हो सुइया पहाड़ जैसन कठिन बाडगरिया हो बोले ले कंवरिया जयकारी बोले ले कंवरिया जयकारी हो जयकारी भाखल रहे मानवती जब रही कुंवारी लक्ष्मण जैसन देवर मिली है बाबा आइब दुआरी। अगर आप चाहते हैं कुमार डिजिटल चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ बेल आइकन को दबाना ना भूलें।